Assalamu dear students welcome to the class 10th today we are going to start lecture 1 of class 10th that is unit 10 general wave properties uh, I am your physics teacher Mr. Dhanesh Kumar M.Sc. Physics and have 5 years teaching experience in 11 field so dear students for today's और टॉपिक इज अबाउट वेव wave इज वेव दोस्तों पे वेव के बारे में पढ़ासी तो वेव शेव वेव के वेव बारे में तक बुधाई तो वेव बेसिकली बिगाड़ हों डेफिनेशन पैरों लिखी समझाया हूँ तो इज अ mechanism. By which energy is transferred from one point to another in the medium. विदाउट ट्रांसफरिंग ऑफ द मीडिया हाँ वेव छ होंद वेव इज अ मेकैनिजम मेकेनिजम एक माना प्रोसेस है मेकेनिजम जो माना होंगी प्रोसेस वेव वेव एक तरीक़ेकार है जंहिंजे करे एनर्जी जेको आहे त ट्रांसफर थींदी आहे माना मुंतिल थींदी आहे छा थींदी आहे मुंतिल फ्रॉम वन पॉइंट टू एन अदर हिकिड़े नुक़्ते खां ॿिए नुक़्ते में किथे उहे नुक़्ता हूंदा कंहिं मीडियम में हूंदा मीडियम माना जीअं पाणी आहे पाणी जो हिकिड़ो बर्तन आहे या पाणी जो हिकिड़ो तलाउ आहे त हिकु हुन तलाउ जे हिकिड़े किनारे खां ॿिए किनारे ताईं सॼो पाणी आहे इहो सॼो पाणी हिकिड़ो मीडियम आहे जेकॾहिं असां वटि हिकिड़ी सिधी आहे ॿिनि ॿिन जॻहियुनि तां ॿधलु आहे हिकु उन पासे खां उन पासे खां त रस्सी जो हिकिड़े नुक़्ते खां वठी करे नुक़्ते ताईं रस्सी सॼो हिकिड़ो मीडियम आहे त अहिड़े तरीक़े सां मीडियम माना माना काब शइ आहे असां वटि विदाउट ट्रांसफरिंग ट्रांसफरिंग ऑफ द मीडियम हाणे छा वेव हिकिड़ो तरीक़ेकार आहे जंहिंजे करे मीडियम जे अंदरु एनर्जी ट्रांसफर कंदा आहियूं एनर्जी ट्रांसफर कंदा आहियूं पॉइंट खां पॉइंट एक पॉइंट का बी पॉइंट तई उन मीडियम में पर या याद रहे तो जो को मीडियम आ है उन जरा या उन मीडियम जो कोई हिस्सो अगते पोते या उन जगह का बी जगह तई ताई नीडियम ज़रूर अगते नीडियम हिस्सो मीडियम उत ही होंद बस उन मीडियम में एनर्जी एक जगह का बी जगह त्रांसफर थी जै मेकनिज़म जरिए ट्रांसफर उन मैकेज़म के वेव चाहूंगा

रोप ठीक है अणे रस्सी जो ही सो जकासा बी पॉइंट चोदा यो रस्सी एंड वाल से टाइट थे मतलब बदल है अब यो सो ताजे हैंड में फ्री है ताजे हाथ में हा। अ तमा चाता कयो ने रस्सी के झटको दो था मथे भी दो था हेठ भी दो था अ अगर छाती दो इन रस्सी में बिगाड़ पैदा थींदो माना तव्हां हाणे जंहिंजो जेको हिन रसीअ झटको ॾिनो हेठि मथे ॾिनो झटको इनजे करे छा थियो में बिगाड़ आयो इहो बिगाड़ छा हूंदो आहे माना रसीअ एनर्जी वधीक मिली वई तंहिंजे करे ने बिगाड़ आयो त रसी इएं मथे थी करे हेठि तरफ़ ईअं वकड़ खाईंदी इहो वकड़ छा रस्या आहे में बिगाड़ आयो ऐं बिगाड़ किथे आयो पहिरियां हुते जिते तव्हां झटको ॾिनो आहे हिन नुक़्ते ते ठीकु आहे फर्ज़ु ए आहे तव्हांजो लास्ट बी हाणे ए पॉइंट ते इहो जेको बिगाड़ आयो इन रस्सीअ जे अंदरि हाणे रस्सीअ उते ई आहे हितां खां हेसि ताईं रस्सी होतिरी आहे पर रस्सीअ में हिते छा आयो बिगाड़ आयो हिते हिन पोर्शन में रस्सीअ खे झटिके ॾियण सां रसीअ में जेको बिगाड़ आयो इहो तव्हांजो छा आहे वेव आहे हाणे इहो जेको बिगाड़ आहे इहो इन रस्सीअ ते ए नुक़्ते खां वठी करे उहो हिन बी नुक़्ते ताईं अॻिते हलंदो मन ये जगह एनर्जी अस रस्सी के दिनी से यह इतना वहीस तच अकॉर्डिंग टू डेफिनेशन सो वेव वो करे, जगा एनर्जी आ आसानी एक नुक्ते का बी नुक्ते ती पंच है क मीडियम के अंदर पर वो मीडियम अगते न बोन है सागी तस्वीर में बिठा तो रस्सी में बिगाड़ आया रस्सी से बदल ए पॉइंट ते बिगाड़ आयो ही बी पोइंट आहे ठीकु आहे हाणे इहो बिगाड़ हिते आयो हाणे थोरी देरि खां पोइ जीअं जीअं त हिकु अधु अधु सेकंड गुज़रंदो त इहो जेको तव्हांजो बिगाड़ आहे उहो रसीअ में हिते हूंदो पोइ हिते रसी वरी सिधी थी वेंदी माना हाणे इहो बिगाड़ छा थो करे पहिरियों हिते हुयो हाणे अॻिते थी वियो माना इहो बिगाड़ अॻिते जी तरफ़ मूव करे थो हिन नुक़्ते खां हिन नुक़्ते जी तरफ़ तरफ। वरी जेकॾहिं अञा टाइम गुज़रंदो तव्हांजो इहो साॻियो रस्सीअ में जेको बिगाड़ आहे जंहिंखे असां वेव चऊं था ठीकु आहे इहो वरी अञा अॻिते हली तेसि ताईं अॻिते हलंदो जेसिताईं हुनखे को आख़िरी किनारो न मिलंदो ॾिसो हाणे आख़िरी किनारो मिली वियोसि ठीकु आहे सो so, वेव एकड़ो मेकेज़म है एक प्रोसेस है जैसे करनर्जी जो है तो मीडियम में ट्रांसफर थी दिया एक नुख्ते वीकर बे पर वो मीडियम ट्रांसफर न मीडियम उतना होते जो होते रस्सी जो टुकड़ो जरो रस्सी जो है हुए, वो हिस्सों ही आते को समझ में आई गाल तवा के हिन, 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 हिन तस्वीर में पॉइंट भी क्लियर थी त रोप यानि कि रस्सी रस्सी के अंदर वेव कियाँ होंगी है रस्सी के अंदर जी वेव इन तरह से होंगी जैसे रस्सी के झटको दींद तो उनमें हि वकड़ हि वकड़ है बिगाड़ आकड़े बिगाड़ यानी बिगाड़ के असि वेव था ठीक है चाहूं वेव रस्सी में या वेव रस्सी में हम अगते हल्दी है पर रस्सी रस्सी जो उतनी रस्स नुको इतने या रस्सी हल सॉरी वेव अगत हल्दी ए तवा इन तस्वीर में उनके डीसी से गो था, था। रसी में यो बिगाड़ एक जगह का बीड़ो गाते पोतो माने एनर्जी इन जगह का वटी करे इन जगह तई रसी में पोती ठीक है सो हाणे इहो त तव्हांखे सम्झ में अचे थो वेव थींदी छा उन डेफिनेशन मुताबिक़ असां हिन खे सम्झोसीं त वेव इज़ अ मैकेनिज़म बाए विच एनर्जी इज़ ट्रांसफर फ्रॉम वन पॉइंट टू एन अदर इन द मीडियम विदाउट ट्रांसफरिंग ऑफ द मीडियम वेव हिकिड़ो प्रोसेस आहे मैकेनिज़म आहे जंहिंजे करे एनर्जी उन मीडियम में ट्रांसफर थींदी आहे हिकु नुक़्ते खां ॿिए नुक़्ते ताईं पर उहो मीडियम उते जो उते रहंदो आहे मीडियम ट्रांसफर न थींदो आहे हाणे वेव्स ठहंदियूं कीअं नी हा वेव्स आर प्रोड्यूस सवालु इहो आहे वेव्स ठहंदियूं कीअं नी जीअं ई तव्हां मथीं तस्वीर ॾिसी आया आहियो त असां वटि हिकिड़ो मीडियम हूंदो आहे ठीकु आहे असां वटि पंहिंजो आहे त मीडियम हूंदो आहे फर्स्ट कयो तव्हां वटि वाटर आहे वाटर सिधो आहे हीअं ठीकु आहे कंहिं बर्तन में पाणी आहे हीअ टुबका जेको आहे त पाणी खे ज़ाहिर कंदा हाणे छा था कयो तव्हां पाणीअ जे अंदरि हिकिड़ो पथर था उछलायो हीअं हीअं पथर आहे स्टोन ठीकु आहे हाणे जीअं पथरु इहो पाणीअ में किरंदो त छा थींदो जीअं इहो पथरु पाणीअ में किरंदो त पोइ इन जी मां तव्हांखे अॻिते तस्वीरु ठाहे ॾेखारियां त तव्हांखे सम्झि में ईंदी ॻाल्हि त पथर किरण सां पाणी में छा थींदो हाणे ॾिसो हीउ पथर आहे फर्ज़ु कयो इहो पाणी जे अंदरि किरे थो माना हितां खां हेसि ताईं इहो हली आयो आहे हाणे जीअं हुन पाणीअ जी सतह खे टच कयो त उहो पाणी जी सतह जे मालिक्यूल्स खे हेठि कंदो भर पासे वारा मालिक्यूल मथे चढ़ी वेंदा हीअं बिल्कुलु ईअं मथे चढ़ी वेंदा ठीकु आहे बाक़ी पाणी सिधो आहे हीअ वॉटर मालिक्यूल्स आहिनि इन तरह सां पथर जे पाणीअ में दाख़िलु थियण सां तव्हां ॾिसंदव त जेको पाणी पहिरियां सिधो हुयो तव्हांखे ॿई तस्वीरूं मां ॾेखारियां थो त जेको पाणी पहिरियां सिधो हुयो सभु मालिक्यूल हमवार हुआ हिकु ई सतह में हुआ हाणे उन्हनि मालिक्यूल्स जी, जी।

ठीकु आहे हाणे हीअ जेके मालिक मथे विया हिन छा कयो पाणी जी सत में हिकिड़ो बिगाड़ पैदा कयो हीउ ॾिसो हीउ मथे पाणी थी वियो आहे हिन पासे पाणी मथे थी वियो आहे ठीकु आहे वॉटर आई वियो आहे असांजो हाणे पाणी मां जेको मथे चढ़ी वियो आहे इन में बिगाड़ आयो आहे आयो आहे बिगाड़ हाणे बिगाड़ बिगाड कहिड़ी जॻह ते आहे जंहिं ते पथरु किरियो आहे फर्ज़ु कयो हीउ ए पॉइंट आहे ठीकु आहे हेॾा असांजो पाणी जो बी पॉइंट आहे सी पॉइंट आहे किनारा नी बी एन सी पाणी जा किनारा नी किना ए पॉइंट उहा जॻहि जिते पथर किरियो हाणे हिन जॻह ते जॾहिं पथर किरियो त में हीअ बिगाड़ पैदा थियो अने बिगाड़ छो पैदा थियो त पथर जीअं ई किरियो उन पाणी खे एनर्जी ॾिनी छा एनर्जी हाणे ए पॉइंट ते इन पाणीअ जे अंदरु एनर्जी अची वई हाणे इहा एनर्जी इहा एनर्जी इन पाणीअ में हिन पॉइंट खां वठी करे पॉइंट ॾे बि वेंदी हिन पॉइंट खां वठी करे एॾे बि वेंदी तव्हां ॾिठो हूंदो जॾहिं असां में पथरु उछलाईंदा आहियूं त जंहिं जॻह ते पथर उछलाईंदा आहियूं गोल ईअं लहरूं ठहंदी छो त पाणी जी जेका लहर पाणी जी जेका वेव आहे चौधारी ठहंदी आहे ऐं चौधारी कीअं ठहंदी आहे त उन बाद में बी ठी उन बाद में टी ठी उन बाद में चौथी उन बाद में पंजी एस तीं ठंडी जिस ते लहरू किनारे तथी पौचन सो हाँ इोड़ी यो यो वेव उन वेव के एनर्जी उन पॉइंट का अगते वही, अगते वही, अगते वही, अगते वही, अगते वही वे अगर अगत वही तरह उ लहरों हली व्यू हाँ अच्छा टॉपिक की आइडिया की तरफ वेव कियां आई तो बबा वेव जैसे जीती है मीडियम के अंदर जो बिगाड़ बिगाड़ के वेव ठी है पानी सीधो हो बिल्कुल पानी की सतह सीधी हुई जैसे पत्थर किरियो पानी में पानी की सतह में ही बिगाड़ अची हाँ इन बिगाड़ के अस वेव चौंता चूंता इन बिगाड़ के वेव चौंता ठीक है सो so, से एनी डिस्टर्बेंस दैट इज क्रिएटेड इन द मीडियम इज कॉल्ड वेव एनी डब इन मीडियम प्रोड्यूस वेव कंहिं बि मीडियम जे अंदरि जेको डिस्टबंस ईंदी आहे बिगाड़ी ईंदो आहे उहो वेव खे जनमु ॾींदो आहे उनजे करे वेव ठहंदी आहे ऐं उनखां पोइ वेव उहा अॻिते हलंदी आहे ठीकु आहे उमेदु त तव्हांखे वेव जी फॉर्मेशन बि सम्झि में आई हूंदी त वेव ठहंदी कीअं आहे तंहिंखां बाद में लास्ट में हुयो वेव इन अ स्लिंकी स्प्रिंग वेव इन अ स्लिंकी स्प्रिंग सभ खां पहिरीं त लव्ज़ स्लिंकी जी माना तव्हांखे अचणु खपे स्प्रिंग त तव्हां ॾिठा हूंदा खोड़ सारा पेन तव्हां वटि हूंदी आहे हुन पेन जे अंदरि बि स्प्रिंग हूंदो आहे स्प्रिंग कीअं हूंदो आहे बाबा स्प्रिंग हिकिड़ी तार हूंदी आहे तार जो वेड़ो हूंदो आहे कुझु हिन तरह सां हीउ तव्हांजो स्प्रिंग हूंदो आहे ठीक आहे या के स्प्रिंग तव्हां हिन तरह सां ॾिठा हूंदा ठीकु आहे हाणे हीउ तव्हांजो आहे कॉइल स्प्रिंग आहे ऐं हीअ हीअ अच्छा सॉरी हीउ तव्हांजो कोइल स्प्रिंग आहे कोइल वांगुरु ठीकु आहे ऐं सिलेंड्रिकल स्प्रिंग आहे तव्हांजो सिलेंडर वांगुरु हाणे स्लिंकी स्प्रिंग छा हूंदो आहे स्प्रिंग तमामु नाज़ुक लचकदार स्प्रिंग हूंदो आहे माना उहो छा थींदो आहे तरह सां हिकिड़ी माप जो हर तरफ़ खां स्प्रिंग हूंदो ऐं तमामु ॾिघो हूंदो थोरो लचकदार हूंदो जेकॾहिं तव्हां हिनखे टच कंदव त इहो हेठि मथे लुडणु शुरू कंदो जेकॾहिं ॿिन्ही पासनि खां ॿधलु हूंदो त ठीकु इन स्प्रिंग जे अंदरु जेका आहे वेव कीअं थी ठहे सलिंकी स्प्रिंग हाणे सलिंकी स्प्रिंग तव्हांजी हीअ आहे हाणे हिन वेव कीअं थींदी तव्हां फर्ज़ु कयो त हीअ स्प्रिंग तव्हांजो टेबल ते रखियल आहे छा ते रखियलु आहे ठीकु आहे हाणे तव्हां छा कंदव या त इन स्प्रिंग खे हिन पासे खां टेबल सां ॿधी छॾियोसि हिते ठीकु आहे बी पॉइंट ते इनखे ॿधी छॾियोसि ए पॉइंट ते तव्हां इन फोर्स ॾियोसि धिको देखो कि झटके से जी रसी के झटको नो से हिट मथे तीन देखो अगते या पोते रिनदो तो उन अगते पोते झटके जे करे छाती दो इन स्प्रिंग में बिगाड़ी दो इन स्प्रिंग में छाई दो बिगाड़ी दो बिगाड़ कि आई दो सब का पेरा त जड़े ताने के झटको दनो फोर्स अगते दी तरफ त यो स्प्रिंग इते स्प्रिंग जा वकिड़ जंहिंखे असां टर्न्स चवंदा आहियूं इहे हिक जॻहि ते गॾु थी वेंदा ऐं बाक़ी पोयां जेके वकड़ हूंदा उहो पंहिंजे साॻे मुफ़ासिले ते हिक ॿिए खां हूंदा हाणे हीअ टेबल ते स्प्रिंग आहे ठीकु आहे हाणे हीउ वकड़ जेके गॾु थी आहे इहो स्प्रिंग में छा आयो हिते बिगाड़ आयो इहो जेको बिगाड़ आहे इहो वेव आहे इहो छा वेव आहे स्प्रिंग हाणे इहा वेव इन स्प्रि में अॻिते वेंदी अॻिते कीअं वेंदी त हीअ स्प्रिंग कीअं हरकत कंदो हिन स्प्रिंग में वेव कीअं हरकत कंदी हीअं हरकत कंदी अॻिते पहुती अॻिते पहुती बिगाड़ हरकत कंदो कर इन करे उन सां गॾु गॾु ए पॉइंट खां बी पॉइंट ताईं इहो बिगाड़ वञी करे पहुचंदो ॾिसो कीअं थो पहुचे ॿी तस्वीरु ठाहियूं था असां हिनजी त हाणे हीउ जेको हिते स्प्रिंग जा वकड़ हिते गॾु थिए थोरी देरि खां बाद में उहे हिते अची वेंदा कीअं ईंदा ॾिसो हीअ बिगाड़ जा वकड़ हिते नॉर्मल थी विया हाणे हिन पॉइंट ते इहा वकड़ वरी क्लोज़ थी वेंदा वरे अगते वरी अॻिते वरी नॉर्मल जीअं असी में हुयो बिल्कुलु ए पॉइंट ते इहो बिगाड़ हितां खां वठी करे हेसि ताईं अची है वियो माना वेव थोरी अॻिते वई ऐं वेव अॻिते वई माना एनर्जी हिन स्प्रिंग में हितां खां हेसि ताईं है पहुती हाणे इहो स्प्रिंग जे अंदरि जेको आहे त स्लिंग छो त लचकिलो स्प्रिंग आहे बिल्कुलु नरम आहे नाज़ुक आहे हुनखां थोरो जेको ॾींदासीं हुन में लचक पैदा थींदी ईअं वकड़ अॻिते हरकत कंदा इहा हुन में वेव हूंदी आहे ऐं उनखां बाद में ॾिसो कीअं पहुचे हाणे हिन में जेके ॿिया हाणे इहो बिगाड़ थोरो अञा अॻिते पहुची वियो ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां इन लास्ट तव्हांजा हीउ स्प्रिंग जे अंदर जेको बिगाड़ आहे उहो आख़िरी छेड़े टच ऐं इहे जेके वाइब्रेशन्स आहिनि जेके स्प्रिंग जे अंदरु जेके इहे लर्दशियूं थियनि थियूं थे। जेके इहे वेव्स पैदा थियूं इहे स्प्रिंग जे अंदरि हीअं ऐं हीअं यानी की बी साइड ऐं बी ए, ए साइड जेको आहे त ईअं कंदी रहंदियूं हेसिताईं कंदी रहंदियूं जेसिताईं फ्रेक्शन फोर्सिस जेको आहे त बिगाड़ ख़तमु नथियूं करे छॾनि ठीकु थी। थी। आहे हाणे हीउ तमामु तकिड़ो अमल थींदो इन्वा आहे ईअं न आहे जेतिरी देर में मां ॿुधायो एतिरी देरि में वञी करे बगाड़ पहुचंदो न तव्हां झटको ॾिनो इहो बिगाड़ ईअं थी करे तेसिताईं पहुची वेंदो वरी वापसि बि हली वेंदो ठीकु है? त वेव स्प्रिंग जे अंदरु इन तरह सां जनरेट थी थिए थी, थी सिलिंकी स्प्रिंग जे अंदरु हाणे हीउ हिकिड़ो तरीक़ेकार आहे तव्हांखे समुझायो त सिलिंकी स्प्रिंग छा हूंदो आहे सिलिंकी माना लचकीलो स्प्रिंग हूंदो आहे फ्लैक्सिबल हूंदो उन जे अंदरु जेको वेव पैदा थी सघे थी ठीकु आहे इनशा तव्हांखे लेक्चर सम्झ में आयो हुयो ऐं असां अॼु लेक्चर हिते ख़तमु था दी एंड